सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवा है मोहम्मद पहर शामिल करूं था हिन वक्त जो खबरों खैरपुर के शातिर एसएसपी खैरपुर के अरबन जे नौकर के वडेरन जे वाठे के एसएसपी खैरपुर के नाज़रीन ठिकराडो में गंबर जे रिपोर्टर जाहिद जामड़ो मथा कूड़ो केस दाखिल करण एसएसपी खैरपुर खिलाफ सहाफ़िन ऐं शेरिन मेन चौक वटि एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख्त नारेबाज़ी कई। सिंध ऑनलाइन टीवी जे रिपोर्टर अर्ज़ मोहम्मद मोहतम जी ख़बर मूजिब एहतिजाज कंदड़ सहाफ़िन ऐं शेरिन वाजिद सुमरो मीर हसन मंगी अली नवाज़ महर अलवदायो मोहतम जा मोहम्मद इलियास अरबेलो मोहतम अब्दुल हली मोहतम अर्ज़ मोहम्मद निज़ामुद्दीन काज़ी ऐं ॿियनि नारेबाज़ी कंदे चयो त अरब शिकारियुनि जे वाठे एसएसपी खैरपुर ज़फ़र इक़बाल मलिक ख़बरूं हराइण तां गंबर जे बेबाक सहाफ़ी ज़ाहिद जामड़ो मथां कूड़ो इल्ज़ाम लॻाए गिरफ़्तार करण खां पोइ बदतरीन तशद्दुद जो निशानो बणायो आहे। जे अमल जी ठिकराटे जा सहाफ़ी तोड़े शेरी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कनि था। एहतिजाज कंदड़ सहाफ़िन ऐं शेरिन आईजी सिंध ऐं सिंध सरकार खां मुतालबो कयो आहे त नोटिस वठी एसएसपी खैरपुर खे हटाए ज़ाहिद जामड़ो सां इंसाफ़ कयो वञे त जीअं सिंध जे सहाफ़िन में फैलियल बेचैनी ख़त्म थी सघे। सिंधवासियुनि जी ख्वाबनि जी तकमील हैदराबाद कासमाबाद नसीमनगर चौक भरिसां सोमरा वॉलपेपर पीवीसी पैनल समूरनि शहरनि में मयारी ऐं बहितरीन सर्विस ॾेई रहियो आहे त पोइ देरि न कयो हाणे ई राब्तो कयो असांजी टीम सां जेका तव्हांजे हिकु कॉल ते अव्हां वटि पहुचंदी जेका बणाईंदी तव्हांजे घर खे ख़ूबसूरत ऐं अव्हांजे ख्वाबनि मुताबिक़। राब्ते लाइ राजन अली सुमरो मोबाइल नंबर 03333707886। वधीक ख़बरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।